नमस्कार दर्शक बंधु आज हूँ फेब्रुआरी मास 23 तारिख सोमवार। आसतु नजर पकाइबा आज दिन टॉप 20 खबर उपर। प्रत्येक खबर आपण माने जानिबा निहाती आवश्यक, तेणुक भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। ता पूर्व चैनल नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन टी को दबाई दियंतु प्रतिदिन एमिति लेटेस्ट खबर सर्वप्रथम देखिबा पई। तेबे आसंतु संपूर्ण खबर उपर नजर पकाइबा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मन की बात रो 131तम संस्करण रे देशवासी को संबोधन करिसंती। अभिभाषण समय रे प्रधानमंत्री एआई एवं प्रजुक्ति विद्या विकास विषय रे आलोचना करिसंती। सेहिपरि मोदी टी20 विश्वकप खेलाड़ी मानक विषय मध्ये कहिथिले। से कहिथिले जे एही वर्ष भारतीय वंशोद्भव खेलाड़ी माने एक गुरुत्वपूर्ण क्रीडा नौपणीय प्रदर्शन करुछंती। भारतीय खेलाड़ी माने सेमानक प्रदर्शन माध्यम रे अनेक देशर दल रे नूतन परिचय स्थापन करुछंती। विशेष करी कनाडा रे सर्वाधिक संख्यक भारतीय वंशोद्भव खेलाड़ी अछंती। सेहिपरि कनाडा रे अधिनायकक जन्म पंजाब रो गुरदासपुर रे होइथिला। तेबे भारतीय वंशोद्भव खेलाड़ीक कठिन परिश्रम एवं अभिज्ञता एही दल गुडी मजबूत करुछि। सेहिपरि मोदी कहिसंती जे दिल्ली रे अनुष्ठित एआई समिट रे दुईटी भारतीय उत्पाद विशेष भाबे विश्व नेता मानकु प्रभावित करिथिला। अमूल बूथ रे प्रदर्शित प्रथम उत्पाद प्रदर्शन करिथिला जे एआई किपरि पशु जत्न रे उन्नति आनिछि। एआई चासी मानकु सेमानक दूध एवं पशुपालन रो 24 घंटा रेकॉर्ड रखिया पे सहाय्य करे, जहा क्षीर उत्पादन, स्वास्थ्य निरीक्षण एवं परिचालन को बहुत भाबरे सहज करिथाय। पाकिस्तान सेना पुणी थे अफगानिस्तान सीमा अंचल गुड़िक भितर पशि एयर स्ट्राइक करिछि। तेबे आक्रमण रे अफगान नागरिकों को टार्गेट कराइछि। पाकिस्तान सेना एक विबृति कहिछि जे आत्मघाती आक्रमण रो जवाब रे गुइंदा सूचना आधार रे एक एयर स्ट्राइक करा जाइछि। तेबे पाकिस्तान अफगानिस्तान सीमांतवर्ती दाएश खोरासन प्रदेश 7टी आतंकवादी शिविर और आड्डा को टार्गेट करा जाइछि। एहा सहित एफएके तथा एहार सहयोगी संगठन रो शिविर उपरे एयर स्ट्राइक करा जाइछि। तेबे रिपोर्ट अनुसार इस्लामाबाद, बौजर एवं बानू रे रमजान समय होइतिबा आत्मघाती आक्रमण रे अफगान नेतृत्व एवं सेमानकर सहयोगी माने संपृक्त थिले। तेबे पाकिस्तान मंत्रालय कहिछि जे टीटीपी एवं दाएश सहित जड़ित व्यक्ति माने एही आक्रमण पई दायी। इस्लामाबाद कहिछि जे एहा अफगान तालिबान को बारंबार अनुरोध करूछि जे अफगान माटी को पाकिस्तान विरुद्ध रे आतंकवाद संगठन द्वारा व्यवहार करबाकू न दियो। तथापि पाकिस्तान निजे दीर्घ समय धरि एही अंचल रे कार्य करथुवा आतंकवादी संगठन को निरापद आश्रय स्थल एवं समर्थन जोगाइबारे आंतर्जातिक अभियोगर सम्मुखीन होइछि। तेबे पाकिस्तान वैदेशिक कार्यालय गुरुवार दिन कहिछि जे बौजर रे होइतिबा घातक आक्रमण पर सीमा रे उत्तेजना वृद्धि पाइछि। पाकिस्तान तार नागरिक मानकु सुरक्षा देबा पई अफगानिस्तान ने कार्यानुष्ठान ग्रहण करिवार अधिकार संरक्षण करे। पाकिस्तान स्पष्ट दाबी हेउछि जे अफगानिस्तान माटी पाकिस्तान भितर आतंकवाद पई व्यवहार करा न जाउ। जे पर्यंत एही दाबी पूर्ण न होए समस्त विकल्प खोला रहिबो, धैर्य बजाय रखिबो। 2026-27 नारी सशक्तिकरण पे उद्दिष्ट सुभद्रा योजना को स्वतंत्र गुरुत्व दिया जाइछि। तेबे सुभद्रा योजना पे बजेट रे 10,145 कोटी टंका व्यय बराद करा जाइछि। एथिरे प्राय 1 कोटी रु ऊर्ध्व महिला उपकृत हेबे। सेहिपरि मुख्यमंत्री कन्या विवाह योजना पे 12 कोटी टंका व्यय अटकल रखिछन्ति। एहा सह बजेट उपस्थापना बेले मुख्यमंत्री कन्या सुमंगल योजना घोषणा करिछन्ति। तेबे एही योजना आर्थिक दुर्बल झियो को स्नातक पर्यंत पढेबा को सहाय्य करिवो। गरीब झियो को नारे 20,000 टंका संचय उपकरण सृष्टि हेब। स्नातक समाप्त पर सेमानकु 1,01,000 टंका प्रदान करा जिवो। एही सोमवार बंद रहिबो मुख्यमंत्री अभियोग प्रकोष्ठ। 17तम विधानसभा षष्ठ अधिवेशन चालुथिबारु मुख्यमंत्री साधारण अभियोग शुणाणी फेब्रुआरी 23 तारिख तथा सोमवार दिन बंद रहिबो। तेबे साधारण प्रशासन एवं साधारण अभियोग विभाग पक्षरु एक सरकारी विज्ञप्ति रे एनै सूचना दिए जाइछि, जेउतरे कुआ जाइछि जे विधानसभा कार्य को दृष्टि रखी आसंता सोमवार पई स्थिर करा जाइतिबा शुणाणी बातिल करा जाइछि। परवर्ती साधारण अभियोग शुणाणी तारिख संवादपत्र एवं अन्य गणमाध्यम माध्यम रे साधारण जनता यथा संभव घोषणा करा जिवो। तेबे विधानसभा अधिवेशन जोगु चलित मासरे एहा प्रथम थर पे एपरि बातिल होइछि। सलमान खान को बापा सलीम खान एबे लीलावती हॉस्पिटल में भर्ती होइछन्ति। तेबे ब्रेन हैमरेज होइतिबा कारणरु तांकु 17 फेब्रुआरी रे हॉस्पिटल में भर्ती करा जाइतिला। सेहिपरि सलीम खान को स्वास्थ्य अवस्था को नै समस्त चिंतित अछन्ति। हॉस्पिटल में तांको पूरा परिवार थिबा जणा पडिछि। तेबे तांकु देखिबा पई हॉस्पिटल में अनेक सेलिब्रिटी मानकर मध्ये भिड़ जमुछि। तेबे गतकाली राति रे शाहरुख खान सलीम खान को देखा करिया पई हॉस्पिटल में पहुंचितिबा जणा पडिछि। तेबे शाहरुख खान को हॉस्पिटल विजुअल कैद होई नै, किंतु तांको कार लीलावती हॉस्पिटल भितर को जाउथिबा देखिबा को मिलिछि। एहार गोटे घंटा पर शाहरुख खान को कार हॉस्पिटल मध्यरु बाहरी थिला। सेही समय रे सलमान खान तांको बापा पाखरे उपस्थित थिबा कुहा जाउछि।
ତେବେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ବିଭିନ୍ନ ରାଷ୍ଟ୍ର ଉପରେ ଲଗାଇଥିବା 10% ବର୍ଦ୍ଧିତ ଶୁଳ୍କକୁ ଆଗ୍ରହ କରିବା ସହ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ରଦ୍ଦ କରିବାର 24 ଘଣ୍ଟା ନ ପୂର୍ବରୁ ଆମେରିକା ପ୍ରଶାସନ ପୁଣି ଥରେ ସମସ୍ତ ରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ଲାଗି ଏକ ପ୍ରକାର ଟିକସ ଲାଗୁ କରିଛି। ଆମେରିକାକୁ ରପ୍ତାନି କରାଯାଉଥିବା ସମସ୍ତ ସାମଗ୍ରୀ ପାଇଁ ବିଦେଶୀ ରାଷ୍ଟ୍ରଗୁଡ଼ିକ ଉପରେ ଟ୍ରମ୍ପ ଶନିବାର 15% ଶୁଳ୍କ ଲାଗୁ କରିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ତେବେ ପ୍ରଥମେ 10% ଟିକସ ଲାଗୁ ନେଇ ଟ୍ରମ୍ପ ସୂଚନା ଦେଇଥିବା ବେଳେ ଘଣ୍ଟେ ପରେ ଏହାକୁ 15% ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଏଭଳି ବାରମ୍ବାର ନିଷ୍ପତ୍ତି ପରିବର୍ତ୍ତନ ବିଶ୍ୱ ବଜାରରେ ହଟଚମଟ ସୃଷ୍ଟି କରିଛି। ତେବେ ଆଜି ଟ୍ରମ୍ପଙ୍କ 15% ଶୁଳ୍କର ଏହି ସାନି ନିଷ୍ପତ୍ତି ଭାରତ ପାଇଁ ଆଶ୍ୱସ୍ତି ଆଣିଛି, କାରଣ ଏବେ ଭାରତୀୟ ସାମଗ୍ରୀ ଉପରେ ଆମେରିକା 18% ଟିକସ ଜାରି ରଖିଛି। ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଆଜିର ଘୋଷଣା ପରେ ଏହା 15%କୁ ହ୍ରାସ ପାଇବା ଭାରତୀୟ ରପ୍ତାନିକାରୀଙ୍କ ପାଇଁ ଆଶ୍ୱସ୍ତି ଆଣିଛି। ଦିଲ୍ଲୀ ପରେ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରରେ ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣର ସତର୍କତା ଜାରି ହୋଇଛି। ତେବେ ମା ବୈଷ୍ଣୋଦେବୀଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣର ସତର୍କତା ଜାରି କରାଯାଇଛି। ସୂଚନା ପାଇବା ପରେ ଗୁଇନ୍ଦା ସଂସ୍ଥାଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଆକ୍ସନ ମୋଡରେ ଅଛନ୍ତି। କଟରା ସହର ଏବଂ ବୈଷ୍ଣୋଦେବୀ ମନ୍ଦିରରେ ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ତେବେ କଟରାରୁ ମନ୍ଦିର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣ ଅନୁକୋଣରେ ସେନା, ପୋଲିସ ଏବଂ ସିଆରପିଏଫ ଯବାନ ନିୟୋଜିତ ହୋଇଛନ୍ତି। ମନ୍ଦିର ଯାଉଥିବା ଏବଂ ଆସୁଥିବା ଯାତ୍ରୀ ଏବଂ ଯାନବାହନ ଗୁଡ଼ିକୁ କଡାକଡି ଭାବରେ ଯାଞ୍ଚ କରାଯାଉଛି। ସେହିପରି 42,200 କୋଟି ଟଙ୍କାର ପୁଞ୍ଜି ନିବେଶକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ମଞ୍ଜୁରୀ ମିଳିଛି। 8 ଜିଲ୍ଲାରେ ସୃଷ୍ଟି ହେବ 9,000 ନିଯୁକ୍ତି। କାରଣ 42,200 କୋଟିର 10 ପ୍ରକଳ୍ପ ମଞ୍ଜୁରୀ ହୋଇଛି। ନବୀକରଣ ଶକ୍ତି ଏବଂ ସେମିକଣ୍ଡକ୍ଟର ପ୍ରକଳ୍ପ ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ସରକାର ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛନ୍ତି। ଖୋର୍ଦ୍ଧାରେ ହେବ ସେମିକଣ୍ଡକ୍ଟର ଏବଂ ମେମୋରି ଚିପ୍ ପ୍ଲାଣ୍ଟ। ତେବେ ରାଜ୍ୟର 8 ଜିଲ୍ଲା ହେଉଛି ଖୋର୍ଦ୍ଧା, କୋରାପୁଟ, ମାଲକାନଗିରି, ଢେଙ୍କାନାଳ, ପୁରୀ, ନୟାଗଡ଼, କଳାହାଣ୍ଡି ଓ ଦେବଗଡ଼। ତେବେ ରେୟାର ଆର୍ଥ ମ୍ୟାନୁଫ୍ୟାକ୍ଚରିଂ, ସେମିକଣ୍ଡକ୍ଟର, ସିମେଣ୍ଟ, ଅଟୋମୋବାଇଲ ଓ ଅଟୋ କମ୍ପୋନେଣ୍ଟ, ଟେଲିକମ, ଭିତ୍ତିଭୂମି ଏବଂ ଶକ୍ତି ଓ ନବୀକରଣ ଶକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରେ ନିବେଶ ପ୍ରସ୍ତାବ ଗୁଡ଼ିକୁ ମଞ୍ଜୁରୀ କରାଯାଇଛି। ଏହିପରି ଖରା ଆରମ୍ଭରୁ ଏବେ ଚିନ୍ତା ବଢେଇଲାଣି ଘନ ଘନ ବିଜୁଳି କାଟ। ପ୍ରତିଦିନ ସହର ଏବଂ ଉପକଣ୍ଠର ପ୍ରାୟ 20ଟି ଅଞ୍ଚଳରେ ବିଦ୍ୟୁତ କାଟ ଚାଲିଛି। ଗରମରେ ଲୋକ ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି। ଶନିବାର କଳ୍ପନା, ଝାରପଡା, ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁର ହାଉସିଂ ବୋର୍ଡ, ଖଣ୍ଡଗିରି, ଧର୍ମବିହାର, କଳିଙ୍ଗନଗର ଶିଳ୍ପାଞ୍ଚଳରେ ସକାଳ 9ଟାରୁ ଦିନ 2ଟା ଯାଏଁ ବିଦ୍ୟୁତ କାଟ କରାଯାଇଥିଲା। ତେବେ ଟାଟା ପାୱାର ଜଣେ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ କହିଛନ୍ତି ଅଧିକାଂଶ ଅଞ୍ଚଳରେ ଖରାଦିନ ଅଧିକ ଲୋଡ ପଡୁଛି। ଏହିପରି ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ରେଳବାଇ 5,000ରୁ ଅଧିକ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ପଦବୀ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତି ଘୋଷଣା କରିଛି। ଏହି ପଦବୀ ପାଇଁ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଛି। ଆଗ୍ରହୀ ଏବଂ ଯୋଗ୍ୟ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ସରକାରୀ ୱେବସାଇଟ ପରିଦର୍ଶନ କରି ଆବେଦନ କରିପାରିବେ। ସେହିପରି ଆବେଦନର ଶେଷ ତାରିଖ 23 ମାର୍ଚ୍ଚ 2026 ରହିବ। ଆଗ୍ରହୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ଏହି ତାରିଖ ସୁଦ୍ଧା କିମ୍ବା ପୂର୍ବରୁ ଆବେଦନ କରିନେବା ଉଚିତ। ସେହିପରି ଏହି ନିଯୁକ୍ତି ପାଇଁ ଆବେଦନ କରୁଥିବା SC, ST, PWBD ମହିଳା ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଦେୟରୁ ମୁକ୍ତ କରାଯାଇଛି ଏବଂ ଅନ୍ୟ ସମସ୍ତ ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କୁ 100 ଟଙ୍କା ଆବେଦନ ଫି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ।